कोनो झन बता, मैं अंदर जा। ए हर चौथा हफ्ता हवे लगातार टीना टप्पर के। आप मन के मया प्यार दुलार के वजह से संगवारी हो, सपोर्ट तो बरकरार रखथव, लेकिन आप मन कब हीरो बनहू यार? मैं तो सपना देखत हूँ भाई, तुहर कब इंटरव्यू ला, धकर धकर मेहनत करव। एक ठन ऑडिशन होने वाला है, जेकर अपडेट मैं आप मन ला तड़फड़ दूहूँ। आप मन मोर एक ठन अउ वीडियो जो बनाए रहे मैं हा, जहाँ पे क्रांति दीक्षित हा पहुँचे रहिस हावे, अउ एन माही फिल्म प्रोडक्शन के बैनर तले ऑडिशन ह चलत रहिस हावे। संगवारी हो, ऑडिशन के वीडियो मैं डाल दूहूँ, कहाँ मेर ऑडिशन होथे, एकर नॉलेज आप मन ला होना चाहिए। अउ आप मन रील बनाथव का भांचा? अच्छा, रील बनाथा? रील बनाथा त मोला जल्दी से सब्सक्राइब कर लेवा। अउ इंस्टाग्राम म तड़फड़ छत्तीसगढ़ के नाव से हावे, ओमा फॉलो कर ला। काबर मैं हा तो पूरा अपडेट तड़फड़ ला के देत रहिथव। जैसे ही आप मन हीरो हीरोइन बनहू, त मैं हा भाई आप मन के इंटरव्यू ले पहुंच जहूं लकर धकर। सब्सक्राइब तो कर देवा गा ददा हो। ए दीदी करा हावे कोंटा मा, दे करा, दे करा। जितना घिसोगे उतना चमकोगे। ओकरे गाड़ी हा संगवारी हो पीछू डहर खड़े रहिथे, जेकर नाव हावे अमलेश नागेश। अउ आज है संडे के दिन अउ लकर धकर प्रभात टाकीज में पहुंचे हूँ। जैसे कि कल के वीडियो में मैं आप मन ला बताए रहे हूँ कलेक्शन के वीडियो ला, कलेक्शन के बारे में तो आप मन ला पता चल गई, लेकिन बजट के बारे में कौन बताही? मैं बताहूँ तड़फड़ लगातार आप मन ला। 12 बजे आ रहे हो तो लाइट गोल हो गए रहिस हे, लाइट गोल हो गए रहिस हे संगवारी हो, तो जगलेटर चलत रहिस हे जी। आवाज हा ओतका टाइम अच्छा नहीं आत रहिस हे, त सिर्फ मैं हा बैकग्राउंड के वीडियो ला बनाए हूँ। अउ ओतना टाइम मैं हा जब पब्लिक से पूछूं कह के सोचे हूँ, त वही मोर दू ठन वीडियो मा फटाका भारी फूटे हे। भीड़ भाड़ तो हवे, लेकिन आवाज के वजह से बस नहीं पूछत है यार। यहाँ जगलेटर चलत हे, तेकर वजह से मैं नहीं पूछत हा भाई आज। लेकिन आज बहुत मस्त मजा आ रहिस यार पूछे मा। ओसने आवाज आत रहिस हे, तेकर वजह से मैं पब्लिक सो नहीं पूछे हूँ। आप मन जैसे हीरो बनना चाहत हो, आप मन के भी फैन हा यहाँ आके खड़े रहे, आप मन के साथ फोटो वोटो खिंचवाए। जे हा हीरो बनथे संगवारी हो, ओकर फैन के गाड़ी हा ओसने पीछू म खड़े रहिथे। अभी बजत हावे 4 अउ इंटरवल हो गे हावे प्रभात टाकीज म। कल के वीडियो म तो आप मन देखे हा संगवारी हो, मैं हा कलेक्शन के बारे म आप मन ला बताए हो, टीना टप्पर हा कतना ज्यादा कमाई होए हावे, कितना ज्यादा ओकर कलेक्शन होए रहिस हावे। आज मैं हा पूछे आ रहे हो संगवारी हो कि पिक्चर के बजट का हे, टीना टप्पर हा कै रुपया म बने हे, कतेक म बने हावे टीना टप्पर हा। मोर दू ठन वीडियो म फटाका हा ढांय ढांय, ढांय ढांय फूटय। अउ आप मन भी मोला भारी कमेंट करत रहो कि भारी फटाका फोड़त हस यार, ऐसे कहिके। त वो फटाका हा एमा झन फूटही, ऐसे कहिके ना मैं हा ओतना टाइम पूछे नहीं, लेकिन 12 बजे के वीडियो ला संगवारी हो कवर करे हव। ब्रेकिंग न्यूज का हे, मैं आप मन ला बताऊं, तड़फड़। टीना टप्पर के जो बजट हे, ओला हम जल्दी बताने वाला हन। तड़फड़।